अस्सलाम वालेकुम सर। ये अज 19 नवंबर 2023 अॻ में मां हिकिड़ी वीडियो रखी हुई। ही सुबुह सुबुह जो टाइम आहे। ही असांजी ॻोठ जी सूरत हाल, असांजो ही ॻोठ आहे। ऐं ही जेका आहे रस्तो मरी बिरादरी जेको ड्रायो आहे, माना ही ख़राबु करे छॾियो आहे। हिते कहिड़ी आबादी थिए थी या कुझु थिए थो, पर इलाइक़े जो पाड़े जो को बि चङो अचण वञण जे लाइ तयारु कोन्हे। इन शयुनि जा फ़ैसिला थियल आहिनि। ही खजी वारे पासे, इन पासे विच में असांजा सालनि खां इन्हनि जे मतिलबु ॿनियनि में लॻल हुया। अलाह तव्हांखे नेकी ॾिए, पाणी जा बोरिंग थियल हुयूं। ठीकु आहे, इहे बोरिंग पाणी या रस्तो या क़ब्रिस्तान ते मतिलबु का अॾावत करणु या उते का शइ माना करणु, माण्हुनि खे तंग करणु, इहा किथां जी शराफ़त आहे। मां सम्झां थो त असांजी शरीयत असांखे दीन बि इहो थो सेखारे त इन्हनि शयुनि खां जेको आहे कंहिंखे मना न आहे करिणो। पर हिते कहिड़ी आबादी थींदी, फ़ैसिला थियल आहिनि चङनि वठनि जा, लिखत जा, उन्हनि जे वीडियो, उन्हनि जा फ़ोटूज़ आहिनि। ठीकु आहे, पर हाणे इंसानियत इहा आहे। बहरहाल अलाह असांखे बि सबुरु ॾींदो ऐं असांखे बि हिदायत ॾींदो, हुननि खे बि हिदायत ॾींदो। तो ॻाल्हि चवण जो मक़सदु इहो आहे त ईअं न थियणु घुरिजे। इहा बेवाजिबी आहे। पाड़े जा चङा जेके चङा आहिनि उहे कंहिंखे चङो सम्झनि कोन पिया। ठीकु आहे, सो शायदि ग़लतियूं असांजियूं आहिनि, पर मां पंहिंजे भाइरनि खे, पंहिंजी बिरादरी खे, पंहिंजनि वॾनि खे हमेशह इहो चवंदो आहियां त असां इंशाअल्लाह सबुरु करे वेंदासीं, असांखे इन जो अजरु मिलंदो। थैंक्यू।